जमा दुखारा हो जा, दो जणी हाँ फिर भी। आगे बाबू। आ गया भाई। हाय, के करो हो? किम्मे ना बाबू, रोटी बणाई थी अर, अच्छा। प्रीति झाड़ू कै लाग री सै। बणा ली के? हाँ, बणा ली रोटी तो। बढ़िया है। खेत कान्नी जा रहे थे के? हाँ, खेत में गया था, देख्या था धान धून नै। के विचार है? विचार तो कुछ तो बढ़िया अपणा तो। पाणी सूख गया बाबू? पाणी सूख गया भाई। और उसमें वे थोड़े बहुत वो घास सा कोनी आया करै, पड़्या करै धानां में। बाबू, सड़ेंगा, स्प्रे मरवा देने, जल जाएगा। फिर घाम भाम में फूकण लाग रहे। गेल नै मरवाए थे ना स्प्रे, सारे धान फूक दिए थे। के बेरा कौन सी दवाई ठा के ल्याया था तै? हाँ बाबू, ठीक कहो सो थाम, पिछली बार घणा ही नुकसान हो गया था। अर म्हारा काम 9 बजे बण ले, दो जणी सां, तो पाड़ ल्यांगे अड़ंगा। क्यां नै दवाइयां के भी खर्चे बधाओ। ठीक सै, मानदा तो कोनी। अपणे पे तो अड़ंगा पाटै कोनी, थारे पे पाटै तो थाम पाड़े ही हो। मैं तो थारी रोटी लेके आ जाऊँ। बाबू, इनकी चिंता छोड़ो थाम, ये यो के, इनका तो बाबू भी जागा आगे। बाबू जाओगा तो मैं भी चाल पड़ूंगा। फिर चाल पड़ेगा। बाबू तो दिन रात खेत में पड़्या रहे है। बेटी देख, अपणा सब किमे मौज कर राखी भगवान नै, क्या ही कमी नहीं। देख ले, खेत में जाके देख ले, अपणी न्यारी हरियाली लाग रही खेत में, और घर देख ले। बाबू, मौज तो कर राखी है, पर एक कमी है फिर भी। कमी? वो क्या ही कमी रही बेटी? कमी क्या की है अपणे घर में? माँ की, थामनै ना दिखदी। भाई, दिक्कत मन्नै भी है, के न्यू कहा करै, वो तो कमी मन्नै देखणी चाहिए यार। थारै तो सब क्या ही मौज सै, बुढ़ापा में मन्नै चाहिए वो तो सारा। बाबू के भी है, ले दे। और फिर बेटी, हाँ बाबू। पागल हो रहा के? फिर बेटी वा है ना, थारी सासू वाली कमी, सुसरे की सासू की कमी सारी पूरी मैं करूंगा। ठीक सै बाबू, क्यों चिंता ठा रहे सो थाम? एक काम कर दे। के? कुछ ना बाबू, ये किमे न किमे मजाक करेंगे थारे के लिए, चिढ़ाण तै मतलब है ना। काम है इसका, मैं चल। तो कहूँ था बाबू, हमनै माँ मिल जाएगी, इन्हें सासू मिल जाएगी, तुम मार देने। तो साले ना करें, चल खेत में चल, मैं चलूंगा रे, मैं रोटी खाऊं बेटी। चलो बाबू, घाल लूंगी। आजा तू बिस्ती पूरी करके, क्यों घाम में मरै? बाबू भी असली है। बाबू असली कोन्या, असली तो थाम हो रे सो। थोड़े घणे तो शर्मा लिया करो। क्यों, मन्नै के कह दिया था? और मन्नै कह दी, के बोलण लाग रहे थे बाबू तै? ब्याह तै बहू ल्याओगे, ओड़े प्रीति खड़ी। तो मैं तो ठीक कहूँ था, न्यू कहा सासू वाली कमी मैं पूरी कर दूंगा। सासू वाली कमी आदमी तै पूरी होया करै, लुगाई की कमी कदे भी कोनी होवै। कमी किसे की पूरी ना होवै किसे तै, चाहे आदमी और चाहे लुगाई, ये तो कहण की बात होया करै। तन्नै इसी ध्यान करया हो, बाबू का टोरा किमे घणा बढ़दा नहीं जावै। बढ़िया मंडासा, खंडका मारणा, करीज आले कपड़े पहरने, तीसरा दिन धोती धुआवै है। तो देख नहीं, बाबू को जी में ब्याह कराने की, तो बाबू का ब्याह करा दिया। यार चलिए आओ, देखी जाएगी, लाग जाएंगे और लाके कर भी। थामनै सासू मिल जाएगी, तो बुढ़ा की बुढ़ापा में सेवा करने लुगाई आ जाएगी। थामनै तो ये बावली बात करनी, या मजाक करण की आदत छोड़ दो मखा, बालक ना रह रे। मजाक के हो था? जा न्यू कर, तू रोटी खा ल्या, या फिर खेत में चलांगे। घास पाड़न का टेंडर पाड़ लिया तन्नै, नहीं स्प्रे मार दिया, बने रह काम। अरे तो आज थोड़ी जाणा है, काल चालणा ओड़ै, तड़के टाइम तै काम कर ल्यांगे अर फिर चाल पड़ांगे। काल भी आओगा, जा रोटी खा ल्या, भूख लाग रही, रोटी खाऊंगा। ठीक सै, ल्याऊं रोटी तो। लासी का मग्गा भर लिए। हाँ, पीते और फिर सोओगे। सोऊंगा, आग बाल दी चूल्हा में, रोटी खा के होक्का ही पीणा है। बेरा सै मन्नै, रोज रोज ना खाया करो। कित आफत में पैर धुआया, स्प्रे मार दे अर पांडा छुटा रे। ठीक रहा बाबू, इतना धन का सब क्या है कि तो मौज सै। अगली बोरी बेची भी ना, ये और ले ही गिरेगा। इनके दो कमरे और छापने पड़ेंगे। धो लिए प्रीति? बस लाग रही हूँ। सब्जी। क्या कर रही है? ए बाबू की रोटी घाल के दे क्या? हैं? बाबू तो रोटी खा के गए हैं। कित ओड़ गए? खेत में गए और थारे ते बुला के गए हैं। ले, बाबू ने तो एक बात पा जा ना, तो पैंडा ना छोड़ा है। पैंडा छोड़न की के बात है, खेत में कितना अड़ंगा खड़्या है। ए, अड़ंगा तो देख के आवांगे, कितना सै अर कितना, आपां कुण सी खेत में जावां सां। तेरे मेरे ते ही ना बुला के गया बाबू, थारे दोनों ते ही बुला के गया है। कोई ना, हम जा आवांगे, देख आवांगे, इब तो पाटा कोनी, तड़के सीळे सीळे जाकर जब ए पाड़ा जागा। मैं तेरे जेठ ने कहूँ, जा आवां एक बार। ठीक सै। ठीक सै, कर ले तू, कर लिए आराम फिर। ठीक। संभाल लिया, टब्बर आऊं जी बाबू। उन्होंने की इतनी सोच सै आ जाएंगे। बाबू का दिमाग तो चालै है। मैं बोल्या, यो किल्ला ले लिया बाबू माल में, ठीक रुपये में मिला है। नाट गया। मन्ने ना बेरा थारे। नाट गया तो ठीक रह गया। पूरे होले कद्दा हो रहा, कदे चाल जा। हे भगवान, न्यू ना डरा करो, एक तो हमें एकदम जुणक रखी आ गया। चाल की तो हाइड्रा गेली कढवाणी पड़ेगी, मेरे तो एकला तो लिकड़े भी कोनी गी। बस हो गए चालू। हाँ, मर थारा बाबू, ये काबू में ना रे म्हारे। तो सही कहूँ। तो दोपहरी में बाबू ने भी और तो दोपहरी में आ तो गए, पर वो बाबू सै कड़ै है। मैं तो ए, उरे सूं, आ जाओ। हो रहा। बाबू ने भी बेरा ना के ज्ञान। आ जा बाबू, आ जा छाया में। देख, कदे नाली में चाल जाओ, उठे तो कोन चाली थी। मखा डट जाई तो। और के ज्ञान करके रहा है? सारी हाण मजाक का मुतरे, इतना थोड़ा बहुत घास पड़वा दे। बाबू, इब तो आए, हाँ, बैठ जाए एक बार। आंधी है, बैठ गया। बाबू तो छाया में लाग रहा है, रास्ता में कितना काम है, तन्ने कोन बेरा। अरे परे नै पाड़ के आऊं, देख कितना डोला पजाए की, देख कितना पड़्या है। तो बाबू जानबूझ के दुखी होगा तो हो ही जा। मैंने तो कही थी स्प्रे मार दे हो, ठीक हो जाएगा काम। जानबूझ के कहे, दिन रात लाग्या रहूं जिब ये धान बणे। बाबू धान तो बढ़िया खड़ी है। बढ़िया। सारा गाम में नुअरी है। बाबू दो कमरे और चिणवाने पड़ेंगे, तो परड़ी हम तो कोनी आऊंगी। भाई, सीधे पहुंचा देंगे। हाँ, के फिर अब तो मेरा नुकसान कारण में फायदा है। बाबू, थाम फेर चालू हो गए के दोनों बैठते हैं। चालू के न्यू का कमरे में घेरांगे। इब कमरे में घेरा सूख जाएंगे, सुरसी लायक या मकोड़े ले जा, कीड़ी 100 मुस्टे ले जा इनने। और जांदी आले आले मंडी में दिखावांगे। ना बाबू, तेरा बहुत करड़ा दाना है। क्यों? तेरा माल कसाई ना खा। अरे, कसाई तम हो रे रे, तम खान लागे रे। तो बाबू, माँ बाप कमाओ क्या खातर है? औलाद खातर कमाने होंगे। हाँ। बस तो बाबू कमाने तो हमने क्या की चिंता है? या बेटा बात ठीक है, औलाद खातर क्यों? मन्ने थारी खातर कमाया, दोनों भाइयां खातर। और तै किस खातर कमाओगा? मैं मेरी औलाद खातर कमाऊंगा। कित सै वा औलाद? हो जाएगी औलाद बाबू। हो जाएगी। नू थोड़ी है ये धान, सो हो जाएंगे। हैं? कै साल हुए तेरे ब्याह ने? 5-6 साल हुए हैं। 5-6 साल? 5-6 साल? 10 साल हो गए। 10 साल हो गए? मजाक मजाक में लिकड़ गए बाबू, बेरा ना लाग्या। आगे भी नहीं लिकड़ जाएंगे। हो जाएगी बाबू, घणा टाइम पड़ा है। हाँ, इब टाइम पड़ा है। हैं? कै साल हो गए? ठीक है कि हम बूढ़े हो गए बाबू, ये तो हम जवान पड़े हैं। ना, पोतड़े सूखे हैं थारे। अरे बेटा नू कहा करे, बेटा धन औलाद का होया करे, और वा सै नहीं। तो बाबू, इसमें म्हारी के गलती है? ये तो भगवान की देन है, देवेगा जब होवेंगे। बाबू, हमने सारे बाजे बजा लिए, डॉक्टर काम जाए ना, इसमें कमी बतांदे ना मेरे में कमी बतांदे। पितरां नै हम धोखण लाग रहे, मावस की धोख हम मारण लाग रहे। अरे हो जाएंगे बाबू, नहीं होगा तो अनाथ आश्रम में तो ले आवांगे। बस। हाँ, दिमाग खराब ना करया कर तू। मेरी बात सुने, डॉक्टर के बस की बात नहीं है ना, स्याणा ने बस की बात है ना, इसने सेवड़े धोरै ले जा किते, हो जा तो कोई आना स्याणा। बाबू, तू भी सारी बात खोद खोद पूछी जावे है। मैं मेरी ताई रुक्मणी धोरै गया था, अर तेरी बोड़िया ने भी ले गया था गेली। वा बतावै थी, मन्ने उसकी सारी बात बताई थी। मगर ताई नू हम डॉक्टर के जाए ना, इसमें कमी बताओ ना फिर में। सारे हमने तो ऊपर लगा आठवीं मार राखी सै इसने। मन्ने बोली, भाई, कोई कोई लुगाई आके तीसी ढलकी बालक होया करे, हो जाएंगे। इब तो 25 साल की सारी हुई सै। अरे बाबू, दिमाग खराब ना करे, मन्ने जाण दे, फेरी मार आण दे इसकी, देख आऊं किसे के धान खड़े हैं। सुनो, मैं भी आऊं बाबू, आऊं हूं मैं एक बार। किनू आशीष हो चले। गाल में लिकड़ूं मैं। ताने में, गाल में, खेत में आऊं, जित भी ताने मिले हैं, क्या खातर कमाओ है? हैं? इतनी झोट्टर भरगी बहू। ये तो पांच सात बालक होणे थे, अर जाम कोनी राख्या एक भी। बात लगाऊं इतनी। रुक जाओ ना, कितनी देर होगी बोलती ने। तै भी आ ली के? और बाबू तो प्रवचन सुणावै था। अरे बाबू भी के करे बावळे, और आजा। देख, नन्ही नन्ही मिंडकी कितनी हो रही सै। तू मिंडकी तै ना खाओ, तेरा पैर नीचे दब गई, मिंडकी का खतरा होना चाहिए। तू इनते डरण लाग रही है। तो पाप ए होवेगा। ना, थारा आली ला लो। के कहो था बाबू? अच्छा, थमने ना बेरा बाबू के कहो था, मेरे तो बूझण लाग रहे जो। अरे बाबू भी के करे बेचारा, उसका भी जी जळा है। इब चाचा सतबीर, पापा कै आगै तो घणा ए छोटा है, उसके पोते हो रहे हैं, उन बालकां गेली खेलै तो जी तो बाबू का भी जळा है। तो इसमें अपनी क्या गलती है ना, सारे दिखा बढ़ा लिया, इबे तो राम सुनेगा, उदन सुनेगा। ये बात तो ठीक कहा तू। क्या बात होगी बाबू? क्यों गड़बड़ लाग रहा है? के हो था? मेरा कोनी, सारी हाण में देखा हाँ, घर में रोला माचा रह सै। रोला क्यां का हो था? अर रोला के झूठा भाई? क्यों, बात भी होगी? मेरी बात सुणे, बड़णी बहू कै साल हो गए? हाँ। अरे छोटणी में देख कितने साल हो गए। अर मैं भी न्यू जाऊं हूँ, मगर न बड़न तै पहले रुक्का मारा भीतर तै, दादा आ गया, दादा आ गया। फिर वो काम तो सही कोई नहीं। बाबू, या के म्हारा हाथ में सै, जो भगवान ने लिख राख्या वो तो अपना हिसाब तो होगा। मन्ने बेरा बेटा, मन्ने शिक्षा ना दे। फिर यो भगवान म्हारा ही घर में इस तरह की क्यों गेली बड़ लिया? दो तो वो आ गए, एक बालक भी कोई नहीं। बाबू, या के अपना हाथ में सै? स्याणा, थम बाबू सेती लड़े जाओगे के? बस का टाइम हो रहा है, अस्पताल में भी जाणा है आपां ने। पर कित जाओ हो? ठीक सै बाबू, एक बार डॉक्टर कै जा आवां, दिक्कत सी हो रही है इसकै। दिक्कत हो रही है? हाँ। क्या ही दिक्कत होएगी? दिक्कत बताओ, एक बार डॉक्टर कै चेक करवा, बेरा पड़ जाएगा क्या दिक्कत सै। ठीक सै, जा तो, अर तावळे आ जियो। ठीक सै, आ जाओ। ईसा जी, देखो, या तो बहुत अच्छी बात हुई। और भगवान ने खूब सुनी। हाँ, या मैं तो बहुत खुश हूँ इस चीज से। और बाबू तै जाके बहुत बधाई देवांगे। बाबू नै बहुत अच्छा लगेगा। कितना टाइम लगा दिया, इब ताईं नहीं आए। अच्छा, या और सोच होएगी। बेरा ना किस टाइम से आओगे, दिक्कत हो हमदा। भाई। हाँ, आ गए। हाँ, आ गए। के ज्ञान है? ठीक ठाक थी, भगवान ने सुन ली, 1-1.5 महीना का बालक बताया। बालक? हाँ। अच्छा? हाँ, हाँ। प्रीति, आओ। ठीक सै भाई, पी ले पाणी पूणी। हे भगवान, या चोखी सुन ली। बेटी, आराम तै। के हो गया बाबू? किम्मे कोनी, बैठ। बैठ जा और बैठ जा। बैठ एक बार। ए, बैठ जा, इस बार ना शर्मा, तेरे बाप पर का है मैं। हाँ बाबू। बेटी, जो डॉक्टर ने बताई है ना, वो हाँ। परहेज पूरे रखिए। और किमे खाणा है ना, किमे फल चाहिए तन्ने, बेटी ने मिलेंगे। ठीक सै ना? ठीक है बाबू। हाँ। और वा तेरी जिठानी है ना? हाँ। घणी मुँह ना लाएगी उसके। क्या था बाबू? क्या तो किए? मैं बताण लाग रहा था उन्हें। इसी के बात होगी? ओए किम्मे कोनी बेटी, फिर भी मैं तन्ने कहूँ, समझाऊँ। देख, कै साल हो गए उसने, इब तक कोई आना साना दिखा उसने? हैं, ये भगवान ने सुन ली। अरे, तन्ने बेरा। फिर बाबू, उसके के हाथ में है? ए, रहण दे, वा इसी है। इसी के बात करण लाग रहे हो बाबू थाम? मैं ठीक कहूँ बेटी, बालक सै, तन्ने कोनी बेरा इब्बे। ए, हाँ जी। पर, पर। क्या हो गया बाबू? इसका नेड़ा ना लागे। क्या तो बाबू, मेरे के कोढ़ लाग रहा नेड़ा लागण नै? कोढ़, और कोढ़ तो कम भी कोन तै। के बावली बात करो बाबू थाम? बेटी, मन्ने समझाई थी तै, इब तक के कहूँ था तन्ने? फिर के हो गया? दीदी कितनी खुश हुई, आपने दिखता कोनी के? हाय, दिखा मन्ने। दीदी को, मैं इतने दिन का दुखी था, इनने कदे न्यू सोची है बापू दुखी सै, पोता पोती इसने दिखावां, हैं? इब तन्ने या खुश लागी। फिर के हो गया बाबू? खुश तो जिब होगे ना, किमे इसका आना साना होगा। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? चाहे प्रीति का और चाहे मेरा, है तो म्हारा ए। हाँ, थारा सै। सही तो कहे बाबू या। किम्मे सही कोनी। मैं कुछ बात चाली जा। अर तन्नै किमे फल फ्रूट चाहिए ना, मंगवा लिए, पीसे दे दूंगा मैं छोरे नै, ठीक सै ना? अर इस पर रहिए। पर रहण आली के बात होगी बाबू? बोल भाई। अरे बाबू। आप तो एक ही बात की रट लगा रखी है, इससे दूर रह। इसा के लाग रहा है जो दूर रहूं मैं? किम्मे कोनी आए। ये के क्लेश कर रखा बाबू तन्नै? बात है। तै पूछे मेरे तै बात, अर मेरी बात सुन ले, तै अर बहू तो मेरे तै बात पूछो ए ना। बाबू, तेरे दिमाग में चढ़ गई गर्मी, तू तो करा बावली बात। तू न्यू कर स्याणी, इन्हें भीतर ले जा बहू नै, इन्हें भीतर ले जा। सुबह की नैना बासी है, किमे रोटी राटी पाणी पुणी प्या दे इसनै। ठीक सै स्याणा। ओए लाट साहब, आप बिक जाएगी, पर ना होता। देखियो, बता बाबू, मैं के खाऊं सूं इसनै, मेरे धोरै ना रह, अर मैं ना संभालूं तो और कौन संभालेगा, न्यू बताइयो। भगवान आप संभाल लेता है, ना संभाल लिए बस। बाबू, थम पागल बात क्यों करण लाग रहे हो बार बार में? हाँ, पागल हो लिया मैं तो। डॉक्टर जाऊंगा, मेरे टिक्के लागेंगे बे। जमा। अरे मुकेश, अरे एक बार संभाल। सुनो। भीतर ले जा भाई, चक्कर आ गया। ये बात होगी। देवर, भाई। ओए जाग रे इस टाइम में। गर्मी हो रही है। चक्कर तो ले। पानी पुनी पिए रे। चक्कर तो ले गया बड़नी। बाबू, तेरी बात सुन के काम हो रहे सारे। हाँ, मेरी। हाँ, और तू सही बात करे तो क्या नहीं बात होनी थी? क्यों? सुथरे काम थे, बढ़िया खबर सुनाई, बालक सै, 5-7 महीना में अपना धोरै छोरा आ जाएगा। तो खबर बढ़िया सुनाई है ना, तो उस बढ़िया खबर नै रहने दो घर में। तो हम कौन से इस खबर नै टालां? हाँ। उस बढ़िया नै कह दिए, उस तै परे रहो। बाबू, तेरे ना सुहाना है ना, तो हम चले जावांगे। सुना के? बावली। आजा, बोल चलांगे अपने घर में, सुहान कोनी। सुहान कोनी? और के? ले, चक लगा रखी, इतना समझा लिया, फिर नहीं मान रहा। ये कर लिए जा पहुंच के। कित जाओगे? जावांगे, आप कित्ते जाओ आप, इस बात तै तन्नै क्या मतलब? और बाबू, थामनै पोता पोती चाहिए है, वो मिले जागा। म्हारे तै के मतलब है थामनै? हम मरां चाहे जीवां। हाँ। ना, इब राख ली बाबू। बुला अरे, चढ़वा ली। अरे छोरा, बात सुन। के सुना बाबू? इतने दिन हो गए बात सुनते आए। बेटा। हंस के भी दिखाओ बाबू। और ना, बुलाओ ना है। क्यों जले पर नमक छिड़को बाबू? आए, मैं किमे थामनै भेज के राजी सूं। तो बाबू, बात तो इसी करण लाग रहा है। बेटी, मन्नै गलत कोनी लागदे थाम। भाई, कित्ते ना जाओ, ठीक है? बाबू तो न्यू गुस्सा में होया सै, देख, अरे। बाबू न्यू नहीं करया करे, ठीक है? मेरी बात सुनो, बुढ़िया क्या होती उधर? कदन याद सै? बाबू। सब क्या है, मौज सै, कमी रहेगी। हाँ। सै किमे याद है? उस दिन है, तो था बाबू ने। सासू की कही थी। सासू की, तो सासू वाला फर्ज मैं निभा रहा था। अच्छा, ये ताने तैं कोनी मारा था बाबू। हाँ, तो इसकी सासू मारे थी। इसकी सासू मारे थी। तो बेटी, मन्नै भुंडे कोनी लागदे थाम। बाबू, थामनै तो जान मरनी कर दी थी म्हारी। हाँ, बाबू। अरे वो क्या करे, देखवा तो भगवान की देन है। हाँ, सही बात है बाबू, या कि किसे के हाथ में है। किसे के हाथ में ना होंदी बेटा। अरे बेटी, मन्नै सब तै प्यारे थाम ए सो, क्यों बड़ी है घर की, लिछमी सै, अर या छोटी सै, के बेरा बालक सै या तो। अर वा कमी पूरी करी थी, इसमें चाहे मेरी गलती बताओ, चाहे मन्नै अच्छा बताओ। बाबू, एक बात और कहूंगा, अपनी छोरी होनी चाहिए। हम दो की उम्र तो सां घर नै, छोरी कोनी, कितनी खराब माटी हो रही थी। छोरी होगी तो सारा घर खिला खिला रहो। तो छोरी की लिछमी हो घर की, वाह भगवान। सारा गाम की चूल्हा नौंद करूंगा बाबू। अच्छा, हाँ। चलो बढ़िया भाई। बेटा काम करो, सुथरी ढाल रहो और मिल के रहो। और मेरा के भाई हो तो बस देख ली, मैं थामनै न्यू भी फिर भाई अच्छा लागूंगा। ठीक सै बाबू, अच्छा लागेगा, क्यों नहीं लागेगा? इसी बात करो। तू एक काम करिए रे, मौसमी का खट्टा मंगवा लिए और तू इस बहू का ध्यान रखिए, भीतर ले जाइए ना। और ठीक, मैं आप संभाल लूंगी, इसकी चिंता मत ना करो। खुद तेरा पंडा ही कौन छोटू बेटा? तू बाबू ही बंदे के कर दिया? खेत में चलना सै। खेत में आपां कोनी जांदे। अच्छा, अच्छा। अरे बिहार तै बहू ल्याणी रे। हाँ। सुनना है ले। बाबू की बहू ले आई।